Zoom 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 zoom. Zoom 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 zoom. Zoom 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 zoom. Zoom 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 zoom. आज ख्रिस्ती शिक्षण शिक्षकांचो दीस भुरग्यांक आमकां व्हरतो संतोष गितां गायनांनी पाठयता उल्हास दिनवास उल्हास तुमकां रास रास नमन तुमकां ख्रिस्ती शिक्षकांनो वंदन भावार्थ शिकयणारानो उल्हास ख्रिस्ती मोलां दितल्यानो दिनवास सर्गी वाट दाखयतल्यानो नमन तुमकां ख्रिस्ती शिक्षकांनो वंदन भावार्थ शिकयणारानो उल्हास ख्रिस्ती मोलां दितल्यानो दिनवास सर्गी वाट दाखयतल्यानो तो तुमचो त्यागानी सॅक्रिफिस आमकां करच्याक जेजूचे खरे शीस तुमच्या वावराक दिना कसलें फीस तरी दितात सेवा सगळें वॉस नमन तुमकां ख्रिस्ती शिक्षकांनो वंदन भावार्थ शिकयणारानो उल्हास ख्रिस्ती मोलां दितल्यानो दिनवास सर्गी वाट दाखयतल्यानो Zoom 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 zoom. Zoom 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 zoom. Zoom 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 zoom. Zoom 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 zoom. खालतेपणी आमी भावुरतां उपकार भासयतां मागणेर जार चलतां तुमी दाखयलले वाटेर जातां वळवंत क्रिस्ता सोजेर नमन तुमकां ख्रिस्ती शिक्षकांनो वंदन भावार्थ शिकयणारानो उल्हास ख्रिस्ती मोलां दितल्यानो दिनवास सर्गी वाट दाखयतल्यानो नमन तुमकां ख्रिस्ती शिक्षकांनो वंदन भावार्थ शिकयणारानो